हे भगवान, गोतिया के लइका फेल हो जाए। हे भगवान, हे बजरंग बली, आज बड़ा अच्छा दिन बा। आज हमार बेटा के रिजल्ट आए वाला बा। पिछला बार हमार गुतिया के लइका फर्स्ट आइल है। हमार लइका के ओकरा से 2 नंबर बेसी दिया भगवान। ना तो गुतिया लोग के तो हाल जनबे करल भगवान। ई साला गुतिया हमरा के गांव में जीहे ना दी। हाँ, ए बेटा, अरे बहरी आवो बेटा, अरे जल्दी आओ बहरी, आज रिजल्ट के दिन बा। क्या बाबू? देख बेटा, आज आज रिजल्ट के दिन बा। बढ़िया नंबर लइया, ठीक बनू। देखो, गुतिया के लइका पिछला बार फर्स्ट आइल है तो सौसे गांव में मिठाई बटले रहे हो। तू फर्स्ट आई बनू तो हम पूरा गांव में भोज कराइब, एक एक आदमी के खाना खिलाइब। देख बेटा, तू हमरा से कहल तो हम तेरा के एडवांस में मोटरसाइकिल किन के दे दी। बढ़िया नंबर लइए बेटा, है नु। पूरा बाबू, तू भोज के तैयारी शुरू करो। हम आवतनी रिजल्ट लेके। वाह बेटा वाह, पूरा कुल खानदान के इज्जत बचा के रखियो बेटा। जा जा जा, आराम से जाइयो बेटा। हाँ, बढ़िया रिजल्ट लेके आइयो। जा जा, जल्दी जा। हम जातनी सौसे गांव में अगिया बाटे। बढ़िया रिजल्ट लेके आइयो बेटा। हे भगवान, हाँ, हमारे बेटा के बढ़िया रिजल्ट लइयो। जय हो, जय हो। क्या बैठल बैठल ही कुत्ता वाला बिस्कुट खाता रे। बेटा खा लो, रिजल्ट के बाद नु जब गिरी तो इहो ना मिली। धर, जानता रे। हाँ, भोरे भोरे एकदम ठंडा पानी से नहा के पूजा कइले बनी। ये भगवान, बढ़िया रिजल्ट आ। अच्छा, कहता रे खाई लेते को कुछ ना बेटा। आ गई कपड़ नर तोहनी के डर नहीं खेला गत? डर कोने बात? अरे हमार परीक्षा ठीक नहीं खे गई, हमरा तो बड़ी डर लग। यार तो टेंशन का ले ले, 4 साल के एक्सपीरियंस बा। हमार 3 साल के बा। फर्स्ट न तो सेकंड न तो थर्ड कहाँ जाई, अब पास न तो फेल के करा से रोकाई। कहिए, फर्स्ट ना तो सेकंड ना तो थर्ड कहाँ जाई, आ पास ना तो फेल केकरा बाप से रोकाई। चलो चल चल बैठ। हमारा बैठे तो पहले बैठ। चलो बैठ। चली बहुत कष्ट में बानी है शंकर भगवान। रउआ हमार कष्ट हरी। आज हमार गोतिया के लइका के रिजल्ट निकले वाला बा। अगर गोतिया के लइका जे पास क जइहे तो ओकर बाप हमरा के गांव में रहल दुलम क दी। तो ए शंकर भगवान, रउआ से हाथ जोड़ के विनम्र निवेदन बा, प्रार्थना बा कि हमार गोतिया के लइका के फेल क दी। आ जे रउआ फेल क देबनु तो हम रउआ के 21 रुपया के प्रसादी चढ़ाई। आ बेलपतर, भांग, धतूर सब रउआ के चढ़ाई बे शंकर भगवान। लेकिन बस गोतिया के लइका के फेल क दी, ना तो हमार जियल मुश्किल हो जाई। तो जय शंभू, हर हर महादेव। फेल क दी। का बेचन पूजा करत रहा। कर कर, बाकी आज हमार लड़का के रिजल्ट आए वाला बा। पूरा गांव में टॉप करी। आ सुना, पूरा गांव भर के भोज रखले बानी। आप रात में खाना खाए आ जाइयो। आ सुनो, अंगिया दे देले बानी, अब विजय देवे ना आई बम। ठीक बनू। हाँ, এটা हमार लड़का पूरा गांव भर में टॉप करी। आ जाइयो, अब दोबारा ना आई बम। देखो नीनू भगवान, जिए ना दी तो प्लीज फेल को दी। कहूँ जाता नहीं।
पास आपके पास अरे यार लड़के नहीं कर सकते। हम ये क्या बनी जा खाली अरे पास में का देखल बड़े फेल में देख दूसरे भाई अरे भाई फेल बनी हम फेल बनी हमारो नाम अरे हमार देखो सन अरे क्या देख तो रोह दे बा देख हैं देख दे फेल में और 201238 तेरे रोल नंबर ए भाई बाबू हमार मार के कुछ उम्र निकाल दिहन हमें तीसरा चल रहा तोरो तीसरा जय दादा जय दे चलो चल टेंशन मत ले स्टार्ट कर गाड़ी चल बैठ देह पर यार कि बेचन पाड़े के लड़का से बेसी नंबर ले आई तो हो ई दुर्गा माई ख्याल रखी ऐसा ही बेचन पाड़े के लड़का के पास करत रह आ गोतिया लोग के लड़कन के फेल करत रह ऐसे ही चलो रुक भाई डार दे हम अरे तोर भाई जो घरे आराम से का घरे जाई यार बाबूजी हमार पूरा गांव में भोज दे देले बड़ा कि बेटा पास होके आई तो एकदम पार्टी करी हन घर में ये हमरा बहुत डर लगता भाई जाए दे भाई टेंशन मत ले हमारा के देख 4 साल से लगातार पीठ मजबूत हो बहु आर्मी में भर्ती हो जी सुन हम 3 साल से कौन बात का डर रे ओहो बुझा गई तोहनिए के संगत हमरा पर पड़ रहल बा अरे सुन सुन ले अगर भोजवा होई नो तो फोन कर दी आई जा हट लगी ना मजाक उड़ावत बढ़िया से जाइए आराम से चल बे भोज में खाए बड़ा लेट होता भाई रिजल्ट में कहीं इतना देरी होला अभी तक आई ना हाँ लागत है कि उहे ना वो नहीं खे हाँ, समझ में नहीं खे आवत काहे इतना देरी भइल हमार लइकवा लहरिया तक बाइक बहुत चलावेला हे भगवान कहीं गिरल पड़ल तो ना भले गिर जाए मगर रिजल्ट मत गिरे दिया भगवान ना तो गोतिया लोग हमरा के जिए ना दिए हला हे भगवान आजकल एगो बात और बा आजकल रिजल्ट गिरला के बाद लड़का लोग बहुत गलत सलत कदम भी उठा लेता हे भगवान इतना रिजल्ट मत गिरइया कि हमार लड़का कोनो गलत कदम उठावे ना तो पूरा गांव में हमारी इज्जत चल जाई हाँ बढ़िया रिजल्ट ओकर करिएगा भगवान हे एकदम बढ़िया हे डी बाबा हम लड़का के हमार जल्दी से घरे भेज काहे इतना लेट करता कौ भाई घरे हम एकदम इंतजार करते नहीं पूरा गांव में भोज देवे के बाद सौसे गांव भर में हम अगिया बोल आइल बानी भगवान हाँ। रिजल्ट आज स्कूल पर चल के देखिए हमार लड़का से गोतिया के लड़का के एको नंबर बेसी ना आवे के चाहिए हे भगवान फेल करवा दो एको निकन तो रिजल्ट तो सटल बिया पास में तो करी को होइबे ना करी फेले में देखो तनी कुत्ते के लिए का फेल गोतिया के लइका फेल हो गइल
अंगिया करीबो पूरा गांव में हम मिठाई बांटो खेले बनू फिर भाई चलो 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 अंगिया दे मत बीजे कर खातिर नु हां एकदम आज बीजे में ठाइए थे ओए डाकी चिकी गोतिया के लइका फेल गत्ते गत्ते काहे आवता कोनो बात बा का ई चोखा लेका मुंह काहे बनेले बड़ा बेटा का भइल रिजल्ट के खुश रह अरे रिजल्ट के का भइल कुछ बोल बेटा का भइल अरे बोलबो का भइल रिजल्ट के जमन भइल ठीके भइल ठीक भइल का ठीक भइल अरे बोल बेटा बोल का ठीक भइल अरे दिल एकदम तबला लेकर धक धक बज रहल बा जमन सरपंच बाड़न नु सरपंच हाँ सरपंच उनको लइकवा तहरा साथ भी पढ़त रहे हाँ का भइल फेल हो गए फेल हो गई साला बहुत बढ़िया भइल कि फेल हो गई बहुत बढ़िया भइल बाकी तार का भइल तू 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 आपन बताओ बेटा आ जवन मुखिया बाड़न हाँ मुखिया हाँ उनकरो लइका फेल हो गए बहुत बढ़िया भइल फेल हो गई बाकी बाकी तू फेल भइल तो तहार का भइल ई तो बताओ आ बाबू हाँ जवन विधायक बाड़न नु हाँ विधायक मतलब विधायक के भी लइका सरपंच के लइका फेल मुखिया के लइका फेल विधायकों के लइका फेल एकदम मिजाज खुश हो गई मिजाज फड़फड़ा गई एकदम बाकी तहार का भइल बेटा तो तू अपन बतावा नु अरे तहार का भइल अरे कुछ बोल बेटा बोल बाबू हाँ अरे जब सरपंच के लइका फेल हो गई मुखिया के लइका फेल हो गई विधायक के लइका फेल हो गई तो ओकनी से हमार बाबू छोट बड़न का एकदम ना तब तब का भइल अरे अपन रिजल्टवा के बारे में बोल लो का भइल तो तहार इज्जत के हम ख्याल रख ले बानी अच्छा हम फेल हो गई नी फेल हो गई नी साले फेल हो गई नी साले फेल हो गई नी हमार इज्जत साला पूरा गांव में ले ले अरे पूरा गांव भोज के साला भोज के न्योता बेटाई बनी हलवाई लागत बा साले तू साले फेल हो गई साले का हो राम खिलावन भाई बीजे कब बा बीजे और बीजे और इजा हमार अजय खराब होता तारा बीजे लौकता